लइके जो बन दुनु धइके काका का कहता ये भौजी रही लइके ना ना भाई लो एक बारे भौजी के देख ल। अरे ए भौजी हमके तो लागता कि तू लइका ना सयान तोहर ढोली देख के तू बहुते जवान लागत आरू। अरे ए भौजी तू का कहलुआ दुनु जोबना धके मन दुनु धइके भातार कुहुरा देले बा। ए भौजी तोहर दुनु जोबन धके भातार निहुरा देले बा। अरे ए भौजी तब तो गज से पेल देले होई ना न भाई लो दुनु जोबन धके भौजी के निहुराई त बेगर पेले कोई जाई न बताओ एक बात का तो कैसे हैं आप लोग। उम्मीद करता हूं कि आप लोग अच्छे होंगे। तो चलिए बेगर झाड़ जलाए हुए आज बकरी बना के पहनने का ठेलने का शुरू करते हैं सफर। अभी मजा आएगा ना। सखी मरले बकरी बना के राते में मिया देले बा। अरे ए भौजी तू का कहत आरू राते पहले बा बकरी बना के मारले बा बकरी बना के मेमिया देले बा। अरे ए भौजी तू काहेला मरावत बकरी बना के ना ना भाई लोग एक बार सुन लई भौजी कैसे मेमियात होई बकरी लिया जब मारत होई एकरा बकरी बना के ना देख ले एक बार। सखी मरले बकरी बना के राते में मिया देले बा। अच्छा राते मरले बा बकरी बना के मैं मियाँ। अरे ए भौजी तू ना मानबू का ना ना बताओ तो के पहले होई बकरी बना के तो तू मेमियाले ना होइबू तू गोलिया गेल होइबू गोल हो गेल होइबू ना ना भाई लो जैसे बकरी के मारेला वैसे गोल हो जाला ना ना देख ले एक बार भौजी के मारले होई रतिया के तो कैसे गोल हो जाला ना ना देख ले एक बार भाई लो। बकरी बना के सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ। कोई से बताई दुख का तना बा। बताओ बताओ भौजी तोरा कितना दुख है ना बताओ तोरो का देवरे ढोरी चाटले बाका ना बताओ कौन दुख है बताओ एक बार। तारा हो चटना बा। ए भौजी कौन जी चटना भतरा हौ चटना बा। अरे ए भौजी जवन तोरा कहे के हा साफ साफ कह तोहर भतार कौन चीज चाटेला का तारा बिल चटना बा। अच्छा भतरा बिल चटना बा। भौजी तोहर कौन बिल चाटेला एक बार दिखाओ हमके दिखाओ एक बार कौन बिल तोहर चाटेला भतरा दिखाओ एक बार। रुको जरा सबर करो। अच्छा साचो में का इहे तोहर बिल चाटेला। अरे ए भौजी तो एकरा बिल ना कह एकरा तू अपन गुफा का गुफा एक गुफा में चाट के का तोहर भतार खुशियो जाए का भइलो मार साले का खोपड़ी तोड़ खोपड़ी। तो बस आज के लिए इतना है। उम्मीद करम कि ये वीडियो अच्छा लागल हुई। अगर ये वीडियो अच्छा लागल हुई तो वीडियो को लाइक कर दीजिएगा और चैनल पर पहली बार आयल बार तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर दिया भाई लोग काहे से कि सब लोग वीडियो देख के चल जाता। अरे भाई तू तो कर दे भाई एगो सब्सक्राइब कर दे नीचे लाल बटन देल गई है। मिलत है अगले वीडियो में जब तक के लिए बाय बाय बाय।